जम्मू च अज्ज बीजेपी दे दिग्गजें इक बैठक दा आयोजन कीता, जेह्दे च बैठक दा आगाज जनरल सैक्रेटरी अशोक कौल होरें कीता। एह् बैठक 2 अक्तूबर गी स्वच्छता दे तैह्त अपने-अपने ग्राएं, वार्डें च रैली कड्ढियै लोकें गी स्वच्छता दा सनेहा देने ताईं कीता हा। इस मौके उप्पर बीजेपी दे सीनियर लीडर बी मौजूद हे। बीजेपी दे स्पोक्सपर्सन बलबीर रामरतन होरें मीडिया कन्नै गल्लबात करदे होई गलाया कि बापू गांधी बी हमेशा स्वच्छता गी लेइयै लोकें गी जागरूक करदे हे। इसलेई उंदी गै इस सोच दा मान करदे होई बीजेपी ने 2 अक्तूबर दा दिन चुनेआ। इ'नें रैलियें गी कामयाब करियै लोकें गी स्वच्छता प्रति जागरूक करना ऐ। इ'नें कार्यक्रमें दा मकसद एह् ऐ कि गांधी दे जेह्ड़े सिद्धांत हे जेह्ड़े, उ'नेंगी अस लोकें तगर पहुंचाइए। एह्दे कन्नै कन्नै में तुसेंगी एह् बी आखना चाह्न्नां कि भारती जनता पार्टी ही ऐसी पार्टी ऐ जि'न्नै सत्ता च आने दे बाद स्हेई मायने बिच गांधी दी विचारधारा गी, गांधी केह् चांह्दे हे, ओह् गांधी दी स्वच्छता दे बारे अस्सू दे नराते होन ते कोई महामाई दे मंदिर निं जाए, इ'यां भला कि'यां होई सकदा ऐ? जि'यां इ'यां ते जम्मू नगरी च माता दे प्राचीन मंदिर बड़े न ते हर कोई इ'नें दिनें अपने नजदीकी मंदिर च जाइयै मत्था टेका करदा ऐ, पर जिस मंदिर दे दर्शन तुस करा करदे ओ, ओह् मां चीची माता दे नांऽ कन्नै जानी जांदी ऐ। जम्मू पठानकोट राष्ट्रीय राजमार्ग उप्पर इस मंदिर च ना सिर्फ लोकल बल्कि हर इक राज्य थमां यात्री महामाई दे इस मंदिर च दर्शन करी अपने मनै दी मुराद मंगदे न। मंदिर च खास 24 घैंटे लंगर सेवा ते सुरक्षा दे कड़े इंतजाम यात्रियें ताईं कीते दे न। ते अस 9 दिन जेह्ड़ा ऐ माता लगाने आं, जिसी साख बोलदे न, शाख लगाने आं और ओह्दी अस खूब पूजा अर्चना करने आं और अस अखंड जोत लगाने आं अपने घर, जिसी अस बुज्झन निं दिंदे और उसी घ्यो च लगाने। बड़े चिरे दी इक परंपरा बनी गेई दी ऐ अस्सू दे नराते च कटरा दंगल दी, पर इस बारी कटरा च 2 अक्तूबर गी 15वीं मिशन दोस्ती इंटरनेशनल इंडियन स्टाइल च महादंगल होन जा करदा ऐ। J&K Indian style wrestling association दे प्रधान शिव कुमार शर्मा होरें मीडिया कन्नै गल्लबात करदे होई गलाया कि इस बार बक्ख-बक्ख देशें थमां खिलाड़ियें दंगल आस्तै कटरा पुज्जना ऐ, पर खास इस बार ईरान ते कश्मीर दे गांदरबल थमां बी दंगल आस्तै युवा कटरा पुज्जा करदे न। एह् जेह्ड़ा 15वां इंटरनेशनल दंगल ऐ, एह् इ'यां गै होना जि'यां साढ़ी हिंदुस्तान दी जेह्ड़ी फेडरेशन ऐ, ओह्दे जेह्ड़े नार्म्स रूल न, उस मताबक गै एह् होना ऐ। इक लड़की गांदरबल कश्मीर दी लड़की आवा दी ऐ, ओह् बी अपने ओह्दे च जौहर दखाग। और 22 कुश्तियां जेह्ड़ियां न, ओह् लड़कें दियां होङन। राजौरी डिस्ट्रिक्ट च पौंदे कालाकोट इलाके दी आरआर बटालियन ने कालाकोट दे युवा नौजवानें आस्तै स्पोर्ट्स फेस्टिवल दी शुरुआत कीती। इस फेस्टिवल च 650 कुड़ियें ते मुड़े हिस्सा लैता। इस फेस्टिवल गी ऑर्गेनाइज करने दा मकसद नौजवानें गी स्हेई ते पॉजिटिव राह च रौह्ने दी दिशा दस्सना हा। ਅਸੀਂ ਇਸ ਵਿੱਚ ਹਿੱਸਾ ਲਿਆ। ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਆਰਮੀ ਨੇ ਹਿੱਸਾ ਲਿਆ। ਆਰਮੀ ਵਾਲੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਤਰੀਕੇ ਦੀਆਂ ਖੇਡਾਂ ਦਸੀਆਂ। ਹਰ ਖੇਡ 'ਚ ਅਸੀਂ ਹਿੱਸਾ ਲਿਆ। ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਆਰਮੀ ਨੇ ਕੀਤਾ। ਅਸੀਂ ਇਹ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਅੱਗੇ ਵੀ ਆਰਮੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸਹਿਯੋਗ ਕਰਦੀ ਰਹੇ। आगे चल के कोई नेशनल लेवल पे भी पहुंचेंगे, अपना ट्रेनिंग करते रहेंगे और अपने स्टेट का, अपने स्कूल का और देश का नाम और ऊंचा करेंगे। पुंछ दे जिला विकास आयुक्त राहुल यादव ते कन्नै एमएलसी प्रदीप शर्मा होरें नगर इच पौंदे राजा सुखदेव सिंह अस्पताल दा दौरा करी नमीं बना करदी ओपीडी दी दीवारें दा जायजा लैता। कन्नै गै ठेकेदारें गी ओपीडी दे नमें ब्लाक गी तौले गै पूरा करने आस्तै गलाया, कि'यां के पिछले केई चिरें थमां ओपीडी दा कम्म शुरू ते कीता हा, पर 95 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै बनने आह्ली ओपीडी दी बिल्डिंग पूरी नेईं बनने कारण एरिया दे लोकें गी मती परेशानियें दा सामना करना पवा करदा ऐ। हमारे जो डिस्ट्रिक्ट पुंछ में हमारा ये नया ओपीडी ब्लॉक बनता है, इसकी विजिट की और मुझे उम्मीद है ये जल्दी कंप्लीट हो जाएगा। इसके बाद हमारे जो भी ओपीडी सेक्शन है, वो वहाँ पे ही शिफ्ट हो जाएंगे, तो इससे हमारे पुंछ डिस्ट्रिक्ट में काफ़ी सहूलियत मिलेगी। हमें, आपको पता है कि ओपीडी जो है बेसमेंट में चल रही है और बेसमेंट में बड़ा वो जो है कंजेस्टेड एरिया था, वहाँ पर प्रॉपर लाइट नहीं थी, इल्यूमिनेशन नहीं थी और एट लीस्ट जो है ऑन एन एवरेज जो है डेली 1000 पेशेंट आता है, जिसके ठेकेदार साहब प्लास्टिक दा इस्तेमाल नेईं करने दे निर्देश दिंदे होई खोड़ म्युनिसिपल ईओ सुभाष चंद्र होरें अज्ज इक कार्यक्रम दा आयोजन कीता, जेह्दे इच नुक्कड़ नाटक गी प्रस्तुत करी लोकें गी जागरूक कीता गेआ कि कि'यां अपने वातावरण गी साफ सुथरा रक्खियै गंभीर बमारियें कोला बचेआ जाई सकदा ऐ। इस मौके उप्पर ग्रां दे लोकें बी बड़ी चढ़ियै हिस्सा लैता। जिसमें लोगों को एक नाटक के द्वारा अवेयर किया गया है कि हमारी क्या क्या जिम्मेवारी बनती है और उसमें जो मेन था वो प्लास्टिक, सिंगल यूज प्लास्टिक के ऊपर लोगों को अवेयर किया। राइजिंग स्टार बंदूकधारियें दी 172वीं बटालियन दी तरफा कठुआ दे सरकारी स्कूल धनौर च बच्चें दी सुख सुविधा ताईं कंप्यूटर लैब आस्तै समान दित्ता गेआ। स्कूली बच्चें दे कन्नै-कन्नै ग्रां दे लोकें गलाया कि बार्डर उप्पर सेना उंदी रक्षा ते करदी ऐ, पर बच्चें गी जरूरतमंद चीजां भेंट करियै उ'नें सभनें दा हौसला बधाया ऐ। ग्रां दे लोकें ते बच्चें मनै कन्नै सेना दे जवानें दा शुक्रिया अदा कीता। 172 मीडियम रेजिमेंट की अंडर राइजिंग स्टार गनर सद्भावना दिवस के तहत जो इस संस्था ने हमें कंप्यूटर लैब डोनेट किए स्कूल को, मेरे ख्याल से सबसे बड़ी ज़रूरत थी स्कूल को, क्योंकि जम्मू रजौरी नेशनल हाईवे दे डलोगरा एरिया च चिरे राती चोरी दी वारदात गी अंजाम दित्ता गेआ। चोरें इक दकानै दा ताला तोड़ी समान ते 20,000 कैश चोरी कीता। दुकानै दे मालक गी उस बेल्लै पता चलेआ जिस बेल्लै ओह् सवेला दुकान खोलने ताईं घरा आया ते टुट्टे दा ताला ते अद्धा खु'ल्ला शटर दिक्खेआ। दुकानदार पंकज शर्मा उस बेल्लै थाने जाइयै कंप्लेंट ते कीती, पर कन्नै गै अपील बी कीती कि उस एरिया च पेट्रोलिंग गी बधाई देन तां गै इ'यै जेह् चोरी दी वारदातें गी रोकेआ जाई सकै। ते मेरी दुकान उप्पर रातीं चोरी होई ऐ। उ'नां ने जैक लाई शटर उप्पर चुक्केआ, ओह् अपना समान अंदर ही छोड़ी गे चोर, गल्ले जेह्ड़े दुकान ने, लाक बगैरा सब लेई गे। नुकसान सर, समान अंदरू जेह्ड़ा चुक्केआ ने अपना, चेंज सी कोई 10-15 हजार रपेऽ दी, ठेले ओह् लेई गे। उप्परले गल्ले पैसे सन, दुकान दियां चैक बुक्कां सन, दुकान ने कागज सन, डाक्यूमेंट सारे लेई गे। हर रोज कोई ना कोई नई दुकानदार दा शकार हो जाना ऐ। इस चोरियां दा कोई गौरमेंट अग्गें अस अर्ज करना ऐ कि हल निकाला जाए, कि'यां कि जेह्ड़ी